अगर आप भी चाहते हैं कि एसएस फिल्म्स मोतिहारी के ऑडियो वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे, तो इस चैनल को सब्सक्राइब करें और साथ ही बेल आइकन को दबाना ना भूलें। बोलो बोलो बाबा बैजनाथ की। Presented by एसएस फिल्म्स मोतिहारी। म्यूजिक बाय सौरभ एसवारिया। डीजे विकास रीगा सीतामढ़ी। छोड़ा के गइल हमरा घरवा के रानी नऊ हो भइल। ए बाबा प्यारो पूजावा से कोई नित छोड़ा के गइल हमरा घरवा के रानी नऊ हो भइल। नहीं सुनिया सरितावा न सनवा से बाबा शादी मोर करा दी मुस्कानवा से। भरे भर लटिया जहल ढारे दुनु जनिया के दौआ के मस्त क देम भंगिया पियाई के। बाबा हो भर भर लटिया जहल ढारे दुनु जनिया बाबा शादी मोर करा दी मुस्कानवा से। नहीं सुनिया सरितावा न सनवा से बाबा शादी मोर करा दी मुस्कानवा से। सौरभ डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो मोतिहारी। के बाबा भगिया जग